अरे बाबा, अरे बाबा, ए जी उठी दवाई खा ली। अरे बाबा, उठी अरे बाबा, दवाई खा ली। पानी ले। देखो आज हम नाला साफ करे नागनिया साहब हमारा पखिसिया है। आज फाइनल काम करके नाला के देवे के नाला का करी। इतना जोर से बुखार आ गई कि जा भी के ना सकले। अरे अरे देखो तो मालिक आ गई। आवे दो, हम मालिक से बतिया लेता हूँ, वो चिंता मत करो। रे हरिया, प्रणाम सरनाम चूल्हा भाड़ में गई। कुत्ता पहले ही बताओ ते कम पका नहीं ले। हमरा बहुत जोर से बुखार हो गया मालिक, यही से हम काम बनाए नहीं है मालिक। लेकिन मालिक कल हम जाके पूरा नाला साफ कर दे मालिक। हाँ मालिक, यहाँ के काल चल जा। काल ते काल काम कंप्लीट कर दे। तोरा अच्छी तरह से मालूम बा आज हमरा काम कंप्लीट करके देवे के बा। तोरा जिंदगी से बड़का हमार काम बाटे, समझ ले। ते बुखार के बहाना बना के ऐसे आराम करते रे कुत्ता कहीं का। चल मालिक हट, चल काम पर। ना ना चल मालिक, बुखार लगा मालिक चल काम पर। कल से जाने ए, छोड़। कर दी। सारा गरीब नौटंकी बात बोलो। हट। मेरा तेरा बाबूजी की तबीयत बहुत खराब बा। अब मालिक जबरदस्ती ले गए नहीं काम पर। जल्दी चला, कुछ हो जाए। मालिक मालिक अगर नाला सामने साफ ना भई तो मौत के पहले तोरा का मौत दे दे। यही नाला में दबा के मुआ दे तोरा के। जा जल्दी। मालिक हमारी तबीयत खराब बा। अब का करी। मीरा, भाई क्या हो गई मीरा खाना बाबूजी के? ये जी, ये क्या हो गई लोली कहाँ है जी? बाबूजी क्या बना? मीरा, हमके कुछ होता। बाबूजी, बाबूजी उठी ना। पागल माई क्या हो गई? बाबूजी के हाथ छोड़ के हमरा के चल गई ला। उठा लो माई। बाबूजी, माई, ए बाबूजी, ए बाबूजी, ए
हमरा के मुआदलस और साथ ही हमार पत्नी भी मर गई। हमरा बेटी के यतीम बना दिले बा। अब वो टिकटरवा के हम ना छोड़े। अब वो टिकटरवा के मुआ करे तबे हमरा आत्मा की शांति मिली। चलो तनी जहाँ भी हुई ओकरा के मौत के घाट उतार दे। आम तो बहुत वाह, ये तो आम जबरदस्त है। तो बहुत ज़्यादा प्रॉफिट होता है। लेकिन हम वे हरियाणी सोना के बीमार रहते हुए ये जबरदस्ती कॉलर पकड़ के ओकरा के काम पर बोले रही और हम अपन प्राण त्याग देनी। लेकिन आज हम तुरा के जिंदा ना चाहिए। हम तुरा के मौत के घाट उतार के आए। बाच गए। भूत कहाँ से आ गया? मर गई कुत्ता, लेकिन हमार बेटी यतीम बिया चलतनी ओकर रक्षा कर जरूरी बा। अरे बाप बुझाते है इतना मतलब बीमारी है। चलो चलो हे यार हो देखबो हो हम कितने दिन में खांसी हो गई। वो डमिया और लड़किया देखो कचरा में कितना आराम से बैठल बरसन यार। अरे हो यार जरूर कुछ दाल में काला बा। चलो पता लगा पड़। चलो ये क्या होता हो? अरे रोक ना यार हम करेंगे हम ध्यान नहीं यार। अरे सुरजा इकाई दारू नहीं शुरू पी ले यार हो जा भूत बाटे को। हां साले दारू पी के गिरल बा कतरा की भूत धइले बा। ना नहीं दारू पी के गिरल बाड़न। चलो छोड़ा देख भाई भले ही मानत नहीं कौन लेकिन अगर पता लगावे पड़ी ठीक बा। पता भाई चल देखी ये बताओ खाना खइलू बा? हाँ पापा खाना खाई यार कब खानी कब सूझ जानी। बेटी आज के बाद तुम्हारा खाना कहीं ना बंद करें। बहुत हर परेशान बेटी तू जा
हम हर जगह तेरा संगे रहे। सबसे बढ़िया गाँव में बा कि हमरा देह पर लटकिया मर गई जौन कुआ में फेंकी और हुई यही तर मर गई। कहाँ आई बनी तो ए घुमाइने से एक का कानी जो काइनु सुनु फुट के देखमी छ ए हेने कहाँ भूत आवेला एक का साचो न हो जा रहो मत आ कल 2 पटवन दे देबो हमने के ना ऐसा बात नहीं के चले के तनी आगे ओए क्या हो अरे हाँ हो ई तो ये सुनो ई तो थामेला शर्मा जी होई ई तो मर गबनी यार करी हमनी कमीशन तो ई गाँव वाला विश्वास ना करतो हाँ यार। 72 से दारू पी ले बाड़सन आज तो मर गइले। ए यार कल 4 बजे भोरे से आके जो बैठल जाई आ देखल जाई का राज बा ठीक बा ठीक कहत रे भाई चलेंगे घर पहले कह ओकरा घर में चल के कोई दिया जहां चलो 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 यार हो देखल नहीं किया बतिया पापा ए पापा केने वाला हो बहुत बेर भूख लागल बा जहाँ गइली तहाँ खाने ना मिलला बुझाता है कि भूखे के मारे पराने हमर निकल जाई पापा ए पापा केने वाला हो बोला बेटी क्या बात बा? वो उठियाला हटे ये सब लोग के मारा था ठीक बा सुबह से शाम हो गई लेकिन खाना नहीं खैले जेकरा घरे जात रहे मर मर के भगा देत रहला बुझाता कि परान निकल जाए। तू फिक्र मत करो हम तेरा खाना के इंतजाम करता नहीं ये जालिम दुनिया तारा के जिए ना दे लेकिन हम बानी तारा के मरे ना बेटी ये रोटी खा ले। हे सूरज फोटो खाना कचरा में के रोटी वो लड़किया के खियाते यार छोड़ जा दिया का करे बा अरे क्या करे के बा यार वो लड़किया के जान चल जाई छोड़ जा दे यार अरे यार तेरा चले के बाकी ना हमरा हम तो जो हम जाते हटो जो हम ना जा बुझिए आप भूत महाराज थोड़ा गलत मत सोची फिर वो बेटी के जान बचा खाती है हन एक कचरा रोटी खाई तो बीमार पड़ जाई महाराज छोड़ दी करा के बात करता नहीं हमार बेटी 3 दिन से भूखा पिया कौनो एक राके खाना नहीं खेले और ये हमारा बेटी के मुआवे के चाहता ला हम एक राके जिंदा ना चले ना छोड़ दी ना छोड़ दी करा के छोड़ दी छोड़ देता नहीं लेकिन एगो शर्त बा शर्त बा हमनी के सब शर्त मारे खातिर तैयार बनी सन शर्त ये बा कि हमरा बेटी के तहनी के अपन बेटी मन बसन हाँ हमनी के माने सर एकरा के भाई बसली नहीं बसन हाँ ठीक बा अगर हमरा बेटी के संगे कोनो प्रकार के गेम खेलसन तो तहनी के नाम सख्त कर दी। ठीक बा हमनी के कुछ गलत काम सर हमनी के रोज जिंदा ना छोड़े ठीक बा हम जाता नहीं ठीक बा बेटी जा चल भाई आज से सब एक जिम्मेदारी हमनी के बा चलो भाई ठीक कहता है भाई लोग देखिए हमने की वीडियो बनौनी असन जौन की एगो गरीब घर के कहानी बा जौन की लाचार बा और ओकरा के ऐसा देखल जाला कि लोग काम करावेला लोग और खाना मान ली कि तबीयत खराब बा तो में काम ना करावे के चाहिए आ जबरदस्ती कराएम तो देखिए जैसे भइल है वीडियो में
तो ऐसा दोनों प्रकार के उत्पीड़न माने गरीब परिवार के ना देवे के चाहिए। अगर वो गरीब बा तो ओकरा के हेल्प करी। बस हमनी के बनावे के मेन मकसद ये रहा कि गरीब परिवार के को भी हेल्प करे के चाहिए, ओकरा के सतावे के ना चाहिए। आ देखिए हमनी के भोजपुरी में एगो और चैनल गोपाल 25 तारीख के हमनी के शॉर्ट फिल्म वाले जौना के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भाई। तरवल से हाथ जोड़ के विनती बा कि जिस तरह हमनी के चैनल के प्यार दुलार दिले उसी तरह एक गोपाल मंच के प्यार दुलार दें। जय जवान जय बच्चे।